आता प्रवीण आलेकर तो एमजीपी रिझाईन देऊन बीजेपी मारतात, याच्यात तुझी म्हणणे किती? माझे इतलेच म्हणणे हा की आम्ही अडेजांक राज्य अडेजांक हे सरकार केले आणि आम्ही बीजेपी मय झाले होय. आणि पुढे आम्ही बीजेपीच कळलो तसे आम्ही रावले. म्हाका अजून काय खबर ना ओके. तो आयले असे येतले न्ही खूप जण. बरं. हा? आणि ते पार्टी आता तिकीट तेका दिला की तुमका इथं कितें सांगला कितें तुमका? ना अजून म्हाका ती काय बातमी ना, पण आम्ही बीजेपी बरोबर आहात. ना जाल्यार बीजेपीचे सरकार आम्ही केला हे अख्ख्या गोंयकारांक खबर आहा. सरकार केले, चीफ मिनिस्टर प्रमोद सावंता केला आणि त्याच्या बरोबर हांव प्रामाणीकपणान रावला आणि प्रामाणीकपणान बीजेपी वयर हाडपाचो आम्ही प्रयत्न केला. ओके आज ओके. जी कामां जातात फुडें वयतात ते सरकार केले म्हणून. नाल्यार 13 भितरल्यान सरकार जावू शकताले काय? ओके. आणि आम्ही बीजेपीवर आहा. त्याने म्हाका प्रॉमिस केला की ही नोकऱ्यो सुद्धा आहा ते चडान चड आपण मतदारसंघात दितलो म्हणून. आता कितले नोकरी दितलो तेजोय आम्ही पाठपुरावो करतले, लोकां मुखार दवरतले. कारण हे सरकार पेडणेकारांचे. होय. पेडणेकारान हो आमदार दिलो म्हणून हे सरकार जालें. कळलं का? होय ना. आणि हे जे चलता. ओके. ना जाल्यार पार्टी तेका तिकीट जाल्यार तुमचे डिसिजन कितें आसतलो? तेजेर हांव काय उलयना, कारण म्हाका अजून तेंच्यान काय सांगूंक ना आनी म्हाजेर इनजस्टीस करतले अशें म्हाका दिसना. कारण बीजेपी ही देशाची पार्टी, व्हडली पार्टी, प्रामाणीक पार्टी आणि मोदीच्या नेतृत्वा सकयल कितें आहा तें सत्य मुखार वयतलें.